अगर आप भी चाहते हैं बिट्टू मलंगिया इंटरटेनमेंट का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। आप सुन रहे हैं बिट्टू मलंगिया इंटरटेनमेंट को। तोहर पौआ के पायल दिलबा के करे घायल, तोहर पौआ के पायल दिलबा के करे घायल। सुनर सुरतिया लागे हो, सुनर सुरतिया लागे हो, चंद धरती पे लागे उतरल। तोहर पौआ के पायल दिलबा के करे घायल, तोहर पौआ के पायल दिलबा के करे घायल। सुनर सुरतिया लागे हो, सुनर सुरतिया लागे हो, चंद धरती पे लागे उतरल। तोहर पौआ के पायल दिलबा के करे घायल। पहली नजर में प्यार भइल, नैना से नैना के चार भइल। कोयल ऐसन मिठबा बोली, तोह से मिलल बेकरार भइल। पहली नजर में प्यार भइल, नैना से नैना के चार भइल। कोयल ऐसन मिठबा बोली, तोह से मिलल बेकरार भइल। सपना में रोजे आबेलू, सपना में रोजे आबेलू, रोजे नैना रहे जागल। तोहर पौआ के पायल दिलबा के करे घायल, तोहर पौआ के पायल दिलबा के करे घायल। डीजे बिट्टू मलंगिया मधुबनी। राजीव अमित सिंह के कबो नाही भूलई हो, दीपक सिंह कहेला तोहे बहिया छोड़ा के न जई हो। राजीव अमित सिंह के कबो नाही भूलई हो, दीपक सिंह कहेला तोहे बहिया छोड़ा के न जई हो। सुतलो में निंदिया आवे ना, सुतलो में निंदिया आवे ना, नेहिया जब से लागल। तोहर पौआ के पायल दिलबा के करे घायल।